त अभी ये मेर अम्मा बर हमन छाटत हन चूड़ी। अब बगल में हवय दुकान, तिहाँ ले मंगवाए रहेन छाटे बर, त लेके आ रहिसे, त एदे छाटत हवन। त देखत हन कौन सा अच्छा दिखही कहिके, अउ पतला भी हे, त पतला नइ लेथन, मोटा वाले ला लेबो। त जाबो ले पे नापा में, त तीन चार ठन धर के लाबो, त चुरकी में बोर के लावत भी है। महूँ ल तो घमेला ले धर के खात रहिसे। देहू हर तो ऐसे, लेकिन एकर अपरख निकल सकत है। देमा के ले लेन त, ये तो मोटा लगत है दे। एहा जल्दी निकले भी नहीं, लेकिन निकले बर तो सबे निकलही। त घर म पहिने बर एमेर मैं ह अपन बर गुथत रहे हव माला। त एदे मोती मन ला एक जगह रख लिए हव, अउ लॉकेट भी एदे रखे हव, मंगलसूत्र, अउ एमन लगाहूँ कहिके। त एमेर मैं गुथत हव माला, अउ चिंटू ह फेंकत हे सब सामान मन ला। पहिन डारे। पहिरे से नानू हाथे बड़े बड़े तभो नहीं पहिरे सकन। ये नहीं हेरी से पुराना ला कहे तो फूल गए। ठीक तो हे, बड़े बड़े चूड़ी ही घलक नहीं होही। ए मेर ह एखर ए हे, कड़कड़हा एखर हाथ मुलायम नहीं है। हाँ। हमर है दे भाजी पाला जैसे। ए दादा, कइसे बात रे? कैसे भैया? बताए नहीं है, चुटकी आगे। तहूँ लगवाबे बेटा बिंदी? ए दे, अम्मा के लगात हे मामी ह। इमन का का खावत हे दुनों सास बहू, देखत हस? पान? मीठा पान खावत हे। त तुहर ओठ ह त लाल लाल नहीं दिखत हे, देखावा। पहले दिखाए, अब नहीं दिखाए। अब खाए के दांत अलग है, अब देखाए के अलग है। मुंह के अंदर जीभ भले बस, जीभ बस रची कही, देखा जीभ ला। देखा ना। नहीं तो पहले के पान में ओठ रच जाए ना लाल लाल। और गोलू ह होइस ना, त चाय अउ पान छट्ठी बर रखे रहे, लइका मन दिन भर हमारे पान खाए के ना। हाँ, त पहिली छट्ठी म रखे, ओइसने छट्ठी होवय त पान दे। तोर छट्ठी म रहिस हे चिंटू पान? हैं? चिंटू के छट्ठी म पान रहिस के नहीं? बोकरा भात रहिस हे। हाँ। अउ नाश्ता पानी रहिस हे। अरे। काजर नहीं लगे, पे नहीं लगे, नहीं लगे इसको। बोले, "मुतवा देना, पज्जी पूजा नहीं है अभी।" गुलाबी रंग के। मैं पहिली नख ला काटहूँ जी। नख ला काटबो हमन। तो लगा भी चिंटू? नहीं लगा? लगा लेन बेटा। लगा दे। तो तोरम लगा लो। ये तो मोजा पहिरे हे दे। एकर सर्दी है, बहुत ज्यादा हो गई है, सर्दी खांसी। चिंटू ले तो आँखी मार दे, नहीं मारच। त जय जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा। अउ मैं तुहर मन के कटप्पी मामी। है ना? त आज दुनों झन एके संग हन, दुनों झन एक साथ वीडियो के शुरुआत करत हन संगवारी हो। अउ मौसम ह तो जानते हैं कइसना हे, एती पानी ह छोड़बे नइ करे हे। सबेरे से बारिश होवत हे, नदिया मन भी पूरा आगे हे, बाढ़ आगे हे मतलब। अउ आज हरे 19 तारीख संगवारी हो, आज हरे गणेश भगवान आसन डोलाबो हमन ह गणेश भगवान के। 10 दिन हो गए हवय गणेश भगवान ला। है ना, अउ कल विसर्जन करबो। कई जगह आज भी होवत हे विसर्जन, अउ कल के भी कई झन कर डरे हे कई जगह, अपन जगह देख के, है ना। त हमन ह कल करबो संगवारी हो, है ना जी? हाँ। त संगवारी हो, तुहर मामा मन बनाने वाला रहिस हे खीर, शक्कर वगैरह सब ला के रख दे रहिस हे, लेकिन बारिश के कारण नइ बना पाइस हवय। तब एमन सीधा पिकनिक मनाही, त ओही म खीर पूड़ी वगैरह बना के बांटही। देखत ह सब कइसे गिल्ला गिल्ला हो गे, अभी तक हल्का हल्का गिरते हवय। चल हमन चलथन छत म, बाहर के मौसम देख। त तुहर मामा कहत हे ऊपर नइ जान कहिके। ऊपर अभी नइ जान संगवारी हो, गीला गीला हे, उहिच उहिच पानी बादर ला देख के आदमी मन सब बोर हो गे हे, महू हो गे हे, दूसर ला का कहूँ, मैं खुद हो गे हूँ। अब ओती अब पूजा के तैयारी करबो, काहे के सूर्य अस्त होए से पहिली आसन डोलाना चाही संगवारी हो, तब ये हो गे हे ना। त ये दे अम्मा आ गे हे आरती बर, चाउर लेगे बर, बड़े थारी, मतलब कांच के थारी, अउ चावल लेके जाही पूजा बर। त मैं ह संगवारी हो अब गोड़ हाथ धो लेथव, फेर जाबो ओ जगह पूजा करे ल, है ना, आसन डोलाबो तेला ला, चलहा तहु मन मोर साथ। हमन जात हे आरती करे बर। एहा दे त सुहाना दुर्गा ए दे वीडियो देख देख के हाँसत हे। ओ दे श्वेता, टिंकी, रघु मन सब। ए दे तुहर मामियो आए हे आज। अउ ए दे दीदी हे। हाँ, त एला चिन्हत हा के नहीं, एहा कमेंट करके बताहा कहत हे संगवारी हो। त एहा दे कैसे दुर्गा, ए सुहाना, आज का होही? आज आसन डोलही गणेश भगवान के। आज आसन डोलही गणेश भगवान के। हाँ, कल ठंडा कर। जाबे ठंडा करे। त एती देख। त एहा दे सब झन के फोटो खींचत रहे, त सब झन पोज म हवय। ए दे। सुग्घर दिखत हे। आई दुर्गा बताही आज। दुर्गा बता, कैसे आसन डोलही? कैसे आसन डोलाथन दुर्गा? ए दे गणेश भगवान। ए मेर कहाँ हे? ए मेर तो नहीं हे कुछ। हवय? मान ले, मान ले सन। हो जाथे, है ना? हो जाथे। हाँ। डरुहा था। त गणेश भगवान के आसन डोलाही, त भगवान डोलही, है ना? त धरतीयो डोलही, कैसे करा धरती डोलही त? हैं? धरती डोलथे सुने कभी? आज धरती डोलही देला, ऐसे पकड़ के खड़े रही सब। हैं? भगवान के डोलही। बाजवट के नीचे में ना घुस जाहा, ताकि कुछ नहीं होही। कोन बउआ हा? भगवान के आसन डोलही ना, त धरती ओ हमर पंडा ए। कैसे करथे बउआ अपन मुड़ी ल, बता तो दुर्गा। अपन घर में बता, का जब धरती डोलैया हे क्या? चिंटू भैया आवत हे। चिंटू छत्ता के साथ। त ए दे मन ह गणेश भगवान के लड्डू ला निकाल के खाथे। ए दे हमन निकाल लिहन लड्डू ला। अब गणेश भगवान तो नहीं खाय, त हम मन खा लेथन एला। ओखर बर अभी नया लाए हन, त नया चढ़ाबो, पुराना वाले ला हमन खावत हन सब झन मिल बांट। हे दीदियो मांगत हे। काटही के नहीं तन दिखही कैमरा में, तो देबेच करही। देख कैमरा तो कहे नहीं जा सकता, नॉन कैमरा जरूर देही। मोरो बांटा, मोर पिट्ठू के बांटा घलक, चिंटू के बांटा। चिंटू लड्डू खाबे? ये दे बांटत हे तुहर मामा सब झन ला। ए दुर्गा बहुत गंदा हे, हमला नहीं बोहाव कहत हे, धरती डोलही त नहीं बोहाव कहत हे। बोइबे दुर्गा? हाँ। मोला अउ चिंटू दुनो झन ला बोइबे। हाँ, अब भाभी ल कोन नहीं बोलही? त एक हाथ में हमन दुनो झन ला बोई लेबे, एक हाथ में ओला बोई लेबे। चिंटू जीजी बोलही। ओ नहीं आवे, ओ तो घुसर गए घर में। अब ले खाली मेरा है। त ए हरे संगवारी हो, हमर गणेश भगवान देख लेवा, है ना? आगे लड्डू भोग बर। अपन घर ले जा, छेना ले का बेटा। त ए दे लेके आथे छेना। जल्दी माटी तेल तो क्या बांध धरावा। हाँ। तीजा के? तै गे रहे तीजा में तोला का मिलिस हे? मंकी। अरे, तैं काबर वो करत हस, मत धर ले, कबर मत पानी हे माँ। त ए दे प्रसाद संगी हो। लाइची दाना अउ मगज के लड्डू संगवारी हो, अभी के प्रसाद म ए करे हन, है ना? हे दे, पूजा होय नहीं, पहिली आ ले। तो हम अभी नारियल भी डालबो, है ना? तो नारियल काट के भी ओमा डालबो संगवारी हो। त अभी पूजा म थोड़ा टाइम हेवय, त हमन आ गे हन घर। बहुत टाइम हो गे रिहिस खड़े खड़े ओकर ना, त अभी आ गे हन घर हमन ह। अरे दे, आवत हे। कैसे आ गए फ्रेंड? अच्छा दिखत हे। अच्छा दिखत ना? हाँ। ले फोटो खींच एक ठिन। खुश? काबर आहेस? पानी बर। भैया हाथ धोई काबर? तो ओकर हाथ ना मिठाई मिठाई हो गए ना, मीठा मीठा हो गए। तेखर बर। हाँ, बाय। बाय। नहीं मम्मी, नहीं, नहीं, मम्मी। ऊपर आ गए चिंटू। और आई चिंटू। ला सूजी लगा, सूजी, सूजी लगा, सूजी लगा। ले सूजी। दही में सूजी है ना बाबूजी की? अरे सूजी, हाँ, सूजी लगा। नहीं, मैं रखे हूँ सूजी चिंटू बर। ला, ला। ले भाभी लगा, सूजी लगा, सूजी, सूजी, सूजी लगा। लगा, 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 लगा। लगा दे। ओ, नहीं, बेटा, नहीं। दी, गोदी में जा, उठ, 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 उठ। हाँ, भाग गे। आरती शुरू हो गे हवय, अउ अम्मा बुलाए आ रहिसे, त एदे हमन जात हन। अउ पद्मा छाता ल दीदी ल दे के आना, चिंटू लेके आही छाता म जा। बोल गणेश भगवान की जय। लंबोदर स्वामी की जय। एल देखा था। आरती करा। बोल गणेश भगवान की जय। बोल लंबोदर स्वामी की जय। जय। बोल लंबोदर स्वामी की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश। वारी कामना को पूर्ण। जय गणेश, जय गणेश देवा। मान्य की जय। बजरंग बली की जय। लंबोदर स्वामी की जय। भोग लगा के बाद में बोले बजरंग बली की जय। भगवान की जय। हर हर महादेव शंभो। धर्म की जय हो। धर्म का। वंदे मातरम, वंदे मातरम गाना गा। धर्म की जय। धर्म का। नाचो का गया? धर्म का नाश हो, अधर्म का सत्य हो, इसे कहा। ले चल, घुसा ना रे। बदन, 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 बदन। हे पिंकू है। अरे, एक चावल ले ले। दे ना रे। बोलो गणेश भगवान की जय। जय। गणपति महाराज की जय। बोलो गणेश भगवान की जय। लंबोदर स्वामी की जय। रुको ना। अरे। के जय। हाँ, डोल गे। अरे आओ रे, आओ रे, भंडारा, भंडारा। मुसुआ तो है नहीं रे। बोलो भगवान, पहले सियान बन गए। अरे भाई, कैसा लग रहा है आप? एती ले आना, एती ले साहब की सब दिखी फोटो, सब घुसे। चलो भाई, पहले सब कैसे तोर देह बुगली हो जात का? ए, भांचा भर दे, दे, तू। शूटिंग होइस हे? हाँ, ता ये तो होवत हे। ऐसे नहीं आए, छोटा है। मैं नहीं आए। तो संगवारी हो, मैं प्रसाद ले लिए हूँ और मैं आ गया हूँ अब घर। पहले गणेश जी करा ले पूजा करके आ गए, अब घर में पूजा कर लेवत हूँ। पहले मैं हा एला दुआरी में रख के आत हूँ, बाहर के, गली पार के। चिंटू, डोकरी दाई कैसे रेंगथे बेटा, ले बता। भागो, भागो। आजा, जय भगवान कर लो। त अभी मोर पूजा हो गे, गणेश भगवान मेर के भी अउ घर के भी। तब मैं बना लेथव खाना। सब्जी तो बन गे हे दे, अउ बस चावल बस बनाना हे अउ रोटी बनाना हे। त पहली मैं चावल चढ़ा देथव, ओकर बाद फिर आटा सान लूँ। ते दे अभी मैं अंदर चढ़ा दिए हव अउ चावल धो के ले आए हव दे। अब सान लेथव आटा रोटी बनाए बर। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।